तियर झे कहाँ परू बुधिया रे, मोर सुरता भुला गे रतिहा रे, तियर झे कहाँ। तियर झे कहाँ परू बुधिया रे, मोर सुरता भुला गे रतिहा रे, तियर झे कहाँ। मैं छत्तीसगढ़ी गाना कम से कम 500-600 रिकॉर्डिंग होय हे आकाशवाणी के। आकाशवाणी में। अच्छा। मगर सब ला मोर गाना ल मेट दिन बेटा। आज के चंदा नी रे वो नी रे, दाई मैं काली जाहूँ बड़ा धुरे। टूरी खुमान सर का गाय, ये टूरी हा गाय नी, कलेजा में हुल मार देथे। जी। हमर मन के गाना मन ला बेटा तहस नहस कर दिस बेटा, चुरत रहिथे। जी। चोला चुरत रहि गे, जिनगी घुरत रहि गे। सुरता के सपना मा अब माढ़े मुरत रहि गेंव। चोला चुरत रहि गे, अब ये जिनगी घुरत रहि गे। नमस्कार अउ जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, जइसे कि आप मन जानत हो, लगातार हमन मोर मितान चैनल के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा अउ जुन्ना जुन्ना जम्मो प्रकार के कलाकार मन ला लेके आवत रहिथन, तो ये सिलसिला हमर लगातार जारी हे। अउ आज हमर बीच में बैठे हमर छत्तीसगढ़ के वरिष्ठ अउ जुन्ना लोक गायिका जयंती यादव जी हे। आज ओखर संग गोठ बात करबो, जानबो इखर कला जीवन के बारे में, कइसे जो है एमन ह शुरुआत करिस हे, अभी जो है कहाँ इखर मन के रहना होथे, सब कुछ ला आप मन ला बताबो संगवारी हो, तो बिल्कुल बने रहो। मैं आप मन ला बता देना चाहत हूँ, जयंती यादव जी के एक दौर रहिस हे, जब इखर मन के गीत ह जो है रेडियो में, आकाशवाणी मन में बहुत चलिस, 70-80 के दशक रहिस हे वो दौर ह। और अभी हाल ही में एमन ला दाऊ मंदरा जी जो है सम्मान मिले हे, तो आज ओखर संग गोठ बात करबो, जानबो इखर कला जीवन के यात्रा कइसे बीतिस हे, कइसे शुरुआत होइस हे। तो बने रहो संगवारी हो हमर ये इंटरव्यू में, हमर ये गोठ बात में। अब ज़्यादा देर न करते हुए सीधा हमन गोठ बात के सिलसिला जारी रखथन जयंती यादव जी से। आप मन के बहुत बहुत स्वागत है हमर चैनल में। जय जोहार। चलो, जय जोहार, जय किसान बेटा। आप मन सबले पहले ये बताओ, आपके जन्म कब के हरे, कौन गांव होइस हे, पढ़ाई लिखाई कहाँ तक करे हो? मैं तो बेटा, मोर जन्म हरे पाथरी, डोंगरगढ़ जन्म हे मोर। पाथरी गांव रहिस हे। और मैं तो कभी अपन स्कूल नहीं गे हूँ, ना स्कूल देखे नहीं हूँ। अच्छा। अब हमर जमाना में डरन, वाह, हवा जहाज मन आए नहीं, त ओला डरन। हदे, ओ बखत लड़ाई चलत रहा, बम फेंक दी कहिके। त लइका मन ला कोनो स्कूल जान नहीं दे। त मैं हा कभू नहीं गेंव स्कूल, ना स्कूल गेंव, गेंव जितना गुरु मन के, मनु नायक, मलय चक्रवर्ती, मुरली चंद्राकर, ऐसे ऐसे कलाकार मोला मिलिस। जी। अउ ऐसे मोर का कथे यादव जी रहिस हे, वो मन ह रहिस हे कलाकार। अउ बेचारा मन ह ऐसे ऐसे कलाकार मन ह मोर जिंदगी में ऐसे मोला आशीर्वाद दिस। जी। तो आज मैं थोड़ा बहुत पढ़ लेथूँ, लिख लेथूँ बेटा। तो जन्म कब के हरे, कुछ आप मन ला मालूम हे? जन्म कब के हरे? जन्म तो बेटा मैं खुदे पढ़े लिखे नहीं हूँ। मोर जन्म ह तो समझ जा, ओ, अब तोला मैं बतात हूँ, जब ना लड़ाई चलत रहिस हे। भारत अउ पाकिस्तान के। हाँ। ता उही बेखत ना मैं हा छोटे रहे हूँ, सब जानकारी हो गे रहिस हे, दिमाग में मोर हो गे रहिस हे, तो ओमे मोर दिमाग हा हो समझथों मैं अपन कि हो गे रहे हूँ मैं हा वही 10-11 साल के होके शुरू हूँ। हाँ। ठीक, ठीक। अच्छा, तो आप मन ह कतेक बड़े रहे हो, कतेक आप मन के उमर रहिस होही तब से जो है ये कला जीवन के शुरुआत होइस, आप मन के गाए बर धरे हो, आप मन ह गाना गाए के शुरुआत करे हो, कैसे टाइप के घर परिवार में वो माहौल रहिस हे, कोई कलाकार रहिन हे कि नहीं, शुरुआत कैसे होइस, एला कोई कलाकार नहीं रहिस हे बेटा। हम मन ह ना, माता पिता मन ह गांव गांव में कलाकारी करे, धान दे, धान दे, धाने बर, धान ला बेच के दाई ददा मन ह लोग लइका मन ला पाले पोसे। जी। वही बीच में दाऊ जी मंदराजी ह आइस, देखिस कलाकारी मन ला, तो देखिस तो कथे, "अरे रे रे, आप मन हा भाई, आवाज भी अच्छा है तुम्हार।" तोर माँ ला बोलिस मोर, तो बोले, "हाँ दाऊ जी, का करबे, गरीबी है हमर मन के, यही धान पान मांगथन खाथन अउ बहुत कुछ नहीं। मैं ऐसे गरीबिन के बेटी हूँ, अउ मोर बाप गरीब रिहिस हे, अउ इतना कि मोर बाप के, हाँ, इतना है कि मोर माँ के बाल बच्चा मन ह सब यही हमन कलाकारी में जीवन खो दिस।" ध्यान कैसे उड़त हे बेटा मोर। तब दाऊ जी ही बीच में कथे, बाबूजी ला टीबी बीमारी हो गे रिहिस हे। ओ समय में नहीं रिहिस हे, का कथे, इलाज पानी कोई। तो दाऊ जी कथे, "समेलाल, का ते ह ये लइका मन ला धर के ते बेंदरा बराबर नचात हस? अउ ऐसे सुंदर लइका मन हा गात हे लइका हा।" तो ओ समय गाना रहाय बेटा, "ये करमा सुने ला चली आबे गा, करमा में तहूँ ला मिला लेबो। पाना पतेरा के बन बाढ़े रे, मोर करमा नचई मा तोर मन माढ़े रे, हाय तिरिया भागा तोर चोला रे, करमा में तहूँ ला मिला लेबो।" करमा रिहिस हे बेटा, कोई छत्तीसगढ़ी गाना नहीं रिहिस हे। हमर जमाना, हमर पुरखा के जी। सब मन हा जोड़ जोड़ के पाना ला, पतेरा ला, नंदिया ला, नरवा ला, आय, हर चीज ला जोड़ जोड़ के गाना बनाए सियान मन हा। सियान मन हा। हव, सियान मन हा। ते ये गाना परंपरा गाना हो गे। पारंपरिक गाना हो गे। हो गे ये हा। गाना रिहिस हे, "आई बघनी ला चिला मोर चंदर छबीला रे बघनी ला।" ये सब मन, "आई रंग झाझरो भौजी के डूमरो माला, फुंदरा म रंग नइये गा। ये फुंदरा म रंग नइये, ये फुंदरा म रंग नइये गा। रंग झाझरो भौजी के डूमरो माला, फुंदरा म रंग नइये गा।" जब लइका मन जाए, हमर मन कोई गोदना हुआ ये करे, तो गोदना बर कैसे लेन गा दे, गोदना ल गोद दे दाई, ऐसे कहाय, तो वो में कैसे कहाय, कौन से गाना रहाय? "गोदना हे, गोदना हे, गोदना हे रे, हाय गोदना हे आ ले आ, संगी जहुरिया मन बोधना हे, आई मन बोधना हे आ ले आ, संगी जहुरिया मन बोधना हे।" ककनी बनोरिया घारिन मन के आ, ककनी बनोरिया घारिन मन के आ, आया घारिन मन के आ ले आ। अरे मोहनी ढिला गे रे नचकारिन मन के, हाय नचकारिन मन के आ ले आ, मोहनी ढिला गे उ नचकारिन मन के। लाए सोना चांदी मोती हौ हीरा वो, लाए सोना चांदी मोती अउ हीरा वो, हाय मोती अउ हीरा आ ले आ, जाने नहीं राजा मोर बदन की पीरा। हाय बदन की पीरा आले आल, जाने नहीं राजा मोर बदन की पीरा। ये का रिहिसे? ये गाना मन बेटा सुने, एकदम भीड़ हो जाए। अच्छा। ओ जमाना जेमे हमर माँ बाप मन जियत रहिसे, ओ समय हमर मदराजी दाऊ ह जवान रहिसे, ओकर बीबी रहिसे, ओकर बाल बच्चा रहिसे। अब हम ह, बाबूजी कथे, देखिस सुनिस हमर मन के गाना, हाय हाय कतका सुंदर तुमन गाथो। अरे भाई, त आदो जी हमर का कथे, एला दाऊ जी हमर बाप ला कथे, "समेलाल चल नांदगांव, तोर इलाज पानी करहूँ, अउ सब झन मन चलो।" घर हे, सियान रहिसे हमर मन के, अउ सियान तेला दे दे। जी जाबे त आबे, अउ खतम हो जाबे त तोर कोई ये नहीं रहे। मगर ये बच्चा ला, एकर भविष्य ला मत बिगाड़। जी। अइसे कहिके मोला धर के लालिस। तो ओ समय में दाऊ जी मोर इलाज पानी बर पैसा दे देते गा, त कतका देंव समेलाल, जो तोर मन में पड़े। त बाबूजी ला 700 रुपया दिस। अउ रहि गे, पाथरी में रहि गे। बाबू मदराजी दाऊ मोला धर के लालिस। कहाँ लालिस? कन्हारपुरी में। अउ बेटी चार झन के सामने मोला बेटी के दर्ज देथे, दे। अउ ओकरे गांव में मैं हा प्रोग्राम करते करते रवेली में मैं रवेली के बेटी कहलायो। अच्छा। मदराजी दाऊ के बेटी कहलायो। लखोली में घलो मोला का कथे, सब मानथे, इज्जत देथे। लखोली में मोर आगू मोला तीजा लेगे सब झन मन। अब बेचारा बहुत झन मन तो कलाकार मन चल बसिस बेटा, जी। देवी है, आय। और तोर का कथे, अभी जो है कलाकार मन हा, तोर मदराजी, यहाँ कन्हारपुरी में। ओहो, वो मोर बचपना के, अउ रवेली ह एक ठन मोर ये रहा है, गांव के बेटी। तो मदराजी दाऊ हा कलाकार नहीं रहा है, तो गांव गांव में, गांव गांव में लइका मन ला बोला बोला के गांव में सिखाए। अच्छा। सीखो। कोई लो नजरिया बनाए। ओ समय तो खड़े साज रहा है बेटा, कहाँ अब संस्कृत रहुआ, अब अभी तो बनाइसे मदराजी दाऊ हा। ओ समय खड़े डांस, अब वो ये नहीं रहा है हारमोनियम हुआ, लाइट नहीं रहिसे ओ जमाना में। मसाल। मसाल रहा है। ओ मसाल में हमन कार्यक्रम बेटा करन, सब कलाकार मन ला बुला बुला के, बुला बुला के दाऊ जी हा 2 दिन, 4 दिन, भाई करोड़पति ये रहा दाऊ जी हा। जी। तो कलाकार मन ला अपन बाड़ा में रखे और रोज रिहर्सल, रोज रिहर्सल, रोज रिहर्सल। तो आप मन हा ओखर नाचा पार्टी में डांस करत रहे हो पहली? हाँ। पहली डांस से शुरुआत होइसे? डांस से शुरुआत होइसे। अच्छा। संगीत, लोक संगीत, बाबूजी कथे, "बेटी, नाचा चरदिनिया है वो, नाचा डांस चरदिनिया है।" हाँ, हाँ। ते कले गाना सीख। तो वो समय में का गाना गात रहा, "तुमसे मिली नजर कि मेरी ख्वाहिश उड़ गई।" ये गाना ल गाँव। "कौन परदेसी मेरा दिल ले गया, जाते जाते मीठा मीठा गम दे गया। ढूंढो ढूंढो रे साजना, ढूंढो रे साजना मोरे कान के बाला।" ये में ऐसे जो पिक्चर रहा है, तो पब्लिक मन एकदम होय, 2 आना, 4 आना, 1 रुपया, 2 रुपया, सब लइका मन हा, ये सब ये मन देखे, अउ गाँव गाँव में लेगे प्रोग्राम ला, दाऊ जी के। तो दाऊ जी हा अतना ये रहिसे, ये समझ वो भीष्म पिता रहिसे। कलाकार, कलाकार मन ला, जेला जन्म दिस, जेला उपकाइस, जेला जानकारी रहिस हे छत्तीसगढ़ी के, ओला सिखाइस। कलाकार मन ला, कहाँ मदन, कहाँ तोर का कथे बिलवा, कहाँ ठाकुर राम, कहाँ तोर का कथे बृज, कहाँ तोर देवी, लइका मन ह सब नाचे, कहाँ माला, कहाँ फिदा, कहाँ जयंती यादव। ओ समय जयंती बाई नाम रहिस हे। आदो घर में आयो ना, त आदो पड़िस मोर। तो बोलिस ओहा, दाऊ जी हा, मोर नाचइया, मोर गवइया के भैया तबला बजाने वाला होना, ढोलक बजाने वाला होना। तो आदो जी आइस हमर। अच्छा। दुर्ग से। कोई देखे रहिस होही, रायखेड़ा पार्टी में जात रहिस हे, तो वहाँ से लाइस। तो बाबूजी कथे, मदराजी दाऊ हा, का जयंती, ते नाचा 4 दिन के बेटी, तोर आवाज हा पता नहीं कहाँ सरस्वती तोला आवाज दे हे, ते एकर गाना के उपयोग कर। त मैं तो गात हूँ छत्तीसगढ़िया गाना, नहीं आए तेल का करों बाबू? तब बाबूजी हा, ले गा, मैं सिखात हूँ तोला। तोला कोन बताही रद्दा, ओ, तोला कोन बताही बा दयालु, अगोर तो ले ले ओ, अगोर तो ले ले ना, अगोर तो ले ले का ओ, अगोर तो ले ले। भाव भजन। तोला कोन बताही रद्दा, तोला कोन बताही बा दयालु, अगोर तो ले ले ओ, अगोर तो ले ले ना। पान सुपारी नरियर धर के तोर पूजा ला करिहौं, भाव भजन मन चित लगा के सुघर पाँव ला परिहौं। तेहा मोला बानी चढ़ा झन, तोरे डेरौठी में मरिहौं। अगोर तो ले ले ओ, अगोर तो ले ले ना। ये छत्तीसगढ़ी गाना, हाय हाय, कतका सुंदर मोला लागे। ये बोलो छत्तीसगढ़ में इतना छत्तीसगढ़िया। हाँ बेटी, काहे बेटी, सब मन छुआ माने, गाँव गाँव में छुआ माने। तोला छुआ मानथे जयंती, त मैं गाना बनाओं जयंती, ले त गा बाबू। छुआ ल काबर डरे भाई गा, छुआ ल काबर डरे, छुआ ल काबर डरे भाई गा, छुआ ल काबर डरे। खातू म उपजे धान कोदइया, मैला म आलू फरे। मलमूत्र पेट में भरे हे, अउ बहिर बर साबुन धरे, तब फिर छुआ ला काबर डरे। छुआ ला काबर डरे भाई गा, छुआ ला काबर डरे। एक तरिया के बाम्हन कलोजिया, सब स्नान करे। अउ जम्मो जात हा पानी मा थूके, अउ जम्मो जात हा पानी मा थूके, तब कामे भेद परे, तब फिर छुआ ला काबर डरे। छुआ ला काबर डरे भाई गा, छुआ ला काबर डरे। ये सब गाना मन ला बाबूजी छत्तीसगढ़ में, काजर की कोठी मा चंद, मोर ससुर हा, नह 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 रहना, ये सब बांस के गीत हे। ए बाजाए बांस में, हाँ, हाँ। तो बाबूजी मन हा ओमे सब धुन ला निकाले, तो वो थोड़ा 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 छत्तीसगढ़ी में ओला पिरोय। ओ समय दाऊ जी हा सब देखिस, नाचा पार्टी ये बघेरा मानिस, धर के नाचा पार्टी ला देखिस दाऊ जी मन हा, देशमुख दा देखिस, वाह क्या बात है दाऊ जी, ते तो बहुत चमका दे छत्तीसगढ़ी। हमर छत्तीसगढ़ी कुछु नइ आय, भोकवा चंद आय, कहीं नइ जाने छत्तीसगढ़ी के मन हा, अउ अइसे ते चमका दे दाऊ जी आय, वाह, माने ल पड़ही। तब फेर ओ दाऊ जी हा, अरे का ते नाचा पार्टी, नाचा पार्टी करथो, कुछु अउ बढ़िया बनाओ, आगे बढ़ाओ। नाचा पार्टी, नाचा पार्टी हे जी। अउ वो तो गम्मत, हांसी मजाक में होथे। अब ये तो भाई ऐसे बनाओ कि ये संस्कृत छत्तीसगढ़ी बनाओ। ओमे मदराजी दाऊ आगे, ओमे देशमुख आगे, ओमे तोर का कथे, महासिंह होगे। ये सब मन मिल के कथे, कलाकार मन सब मिल के कथे, अरे ऐसे ऐसे गवैया लइका हे, आय, ये लइका मन ला अच्छा अच्छा गाना गवा, सब लइका मन ला आगे बढ़े, हमर छत्तीसगढ़ सुनय गा, अच्छा चमकाव छत्तीसगढ़ी गाना गा के। अब मैं तो सुनत हूँ दाऊ जी, लड़की ला बढ़िया गाथे कहिके छत्तीसगढ़ी गाना, फिल्मी भी गाथे। तब मजाक बोले, अरे भैया का बताऊँ, पढ़े लिखे नहीं, अनपढ़ हे वो लइका हा। अब भगवान जाने वो कैसे वो लइका हा, एक दिन में ओला लेगथों पिक्चर अउ दूसरा दिन में वो गाना ला स्टेज में गा देथे। गा देथे। आय, कोन जानी एकर आवाज, एकर दिमाग में का हे जी? सब तो पढ़थन त गाथे, अउ वो ह कहाँ पढ़थे? ओला एक दिन फिल्म देखा लेगथन, तान वो गाना ल धर के आ जाथे। एक दिन गुरु मन ला गुरु बता देथे, तान वो गाना ल दूसरइया दिन स्टेज में गा देथे। अइसन मैं लइका नइ देखे हूँ दादा। आय, अउ पढ़े लिखे नइ हे वो लइका, अउ छोटे जात के। अरे राम, राम, राम। सब झन मोला इतना गुरु मन ह ऊंचाई दिस, प्रेरणा दिस, आशीर्वाद दिस मोला। तो दाऊ जी मन कथे, वो समय तो ममता चंद्राकर ह छोटे रहा। हमर मन के जमाना में छोटे रहिस वो। त दाऊ जी मदराजी जग कहाँ कहाँ नी गेव, मदराजी के साथ में वो नाचा पार्टी खतम करके सांस्कृत पार्टी बनाए, छत्तीसगढ़ी बनाए। का नाम से बनाए रहिस? दाऊ हा? अब दाऊ कथे, नाचा पार्टी ह तो दाऊ के होगे, मदराजी के होगे, रिंगनी रवेली, रिंगनी रवेली दाऊ के होगे। हाँ। अउ का कथे बघेरा वाले दाऊ के चंदेनी गोंदा। चंदेनी गोंदा बनाइस। खुमान उमा सर रहिस हे सब। अउ तोर काक भी ये घलो रहिस हे, खतम होगे बिचारा। ओ लक्ष्मण मस्तूरी। मस्तूरी ह खतम होगे। क्या ऐसे ऐसे कलाकार निकलिस बेटा छत्तीसगढ़ से, जो आज सब चले गे, देखे ल नी मिले। आज सुरता, सुरता रहि गे बेटा। जी, जी। सब चले गे, सुरता रहि गे, सब चले गे। अब ले महासिंह दाऊ जी वो तान करे, खींचे ताने, मैं दाऊ, अब ले देशमुख दाऊ, अब ले मदराजी दाऊ, वो अपन बाड़ा में लेके सिखाए, तो ओकर मन के सिखाई अउ दाऊ, मदराजी दाऊ के सिखाई में बहुत अंतर रहिस हे बेटा। अच्छा। बहुत अंतर। मैं बोले ना, वो भीष्म पिता है छत्तीसगढ़ के। हाँ। जो आज छत्तीसगढ़ ला, आज छत्तीसगढ़ी बना के गाना ला, आज गांव गांव में हर चीज में दर्शाइस। आय का? काजर के कोठी मा चंदा लुका गे वो, चंदा लुका गे वो, बैरी बन गिसे चौमास। ये मोरी ललना, ये मोरी सुअना, बैरी बन गिसे चौमास। दिया के बाती दीदी बर बर भूतावय वो, दिया के बाती दीदी बर बर भूतावय वो। ये मोरी ललना, ये मोरी सुअना, जरजरा जीवा गुंगुआय। ये गाना मन ह बेटा, ये गाना मन ह अइसन कहाँ, अइसे कहाँ अब हे बेटा, अब तो फिल्मी में चलत हे। हाँ। छत्तीसगढ़ी अब नइ रहि गे बेटा, फिल्मी में अब गाना ल जोड़ जोड़ के गात हे फिल्मी, जी। ये में। छत्तीसगढ़ी, मोर छत्तीसगढ़ के दाई, छत्तीसगढ़ महतारी तोर पइया ला परों, तोरे मया के हमन भुइया मा तरन वो। छत्तीसगढ़ महतारी तोर पइया ला परन। अइसे छत्तीसगढ़ी में बेटा, छत्तीसगढ़ ला नी समझिस आजकाल के लइका मन, गवइया बजइया मन। जी, जी। छत्तीसगढ़ के दर्द ल नी जानिस आजकाल के गवइया बजइया लइका मन ह। ओला भाटा, बंगाला, सब ला एकदम मिझार दिस। कोई नहीं, सुर सुराट, ओ समय के सुर रहिसे, खुनुर खुनुर सुर में बोले, चुटकी चटक बोले रे बैरी परला। अइसन गवइया नहीं रहिसे, गवइया हे बेटा, मेहनत कहाँ करथे अब? पहली मेहनत करन, गुरुजी मन हमला इतना मार मारे बेटा, ए लड़की, ऐसे गा, वैसे गा, ऐसे ऐसे गुरुजी हे। कहाँ के? वहाँ सब जमाना। बिहनिया ले उगबे सूरज देवता, तोर चरणों की प्रभु जी मैं दासी रहूं। बीच नदिया मा रहि के पियासी रहूं। कह देबे संदेश। जी, जी। मोहम्मद रफ़ी, कहाँ लता मंगेश? मोला देख के वो मन ह, कहाँ ये छत्तीसगढ़ी गाना ला हम नहीं गा सकन। लता मंगेशकर कहाथे, मोला धर के मलय चक्रवर्ती अउ धर के लेगिस मोला मनु नायक। अच्छा, बॉम्बे। खरोरा म होत रिहिस गा। अच्छा। ओकर शूटिंग हा। हाँ। काकर? कहि देबे संदेश के। जी। अउ उही में आए रहा है मोहम्मद रफ़ी, मलय चक्रवर्ती, जी। और तोर लता मंगेशकर। तो छत्तीसगढ़ी यहाँ कोई गायिका नहीं है का? तब मैं घर ला लिपत रहंव, मोर शादी भी हो गे रिहिस बेटा। मोर शादी हो गे रहिसे। जी। तब मैं अपन घर ला लिपत रहंव, आदो जी ह आइस, ए ह का कथे, बाबूजी ह एकर करा आइस, शिव कुमार करा, पोटिया वाले शिव, ओकरे घर आइस। कस जी, हमन ह गायिका खोजत हन, कोई गायिका छत्तीसगढ़ी के नहीं? हाय, हाय, वो हाय पोटिया म रथे। तब पोटिया धर के लाइस शिव कुमार ह, साहू शिव कुमार ह। जी। तब मैं ह लिपत रहंव। तो आइस, तो मोला देख के कथे, "ये दादा, ये कइसन लइका?" देखत ह तभी मोर रंगेच रूप ला देख ले बेटा, मैं कइसे रथों, साधु संत आय हूँ मैं। ना कभू मैं। अतने बड़ा मंच में बेटा, ऐसे मंच मोर जैसे मंच, कहाँ बम्बई, कहाँ दिल्ली, कहाँ विदेश, कहाँ आगरा, इहीच मोर रिहिस बेटा। कभी मैं इसनु नी लगाएंव। अच्छा। कभू काजर नी लगाएंव। कभू मैं जिंदगी में कोई ला मैं ठेस नी मारेंव बेटा। क्योंकि मोर कलाकारी में मगन रहंव बेटा, मोला कुछ नहीं चाहिए, जी। सरस्वती चाहिए, सरस्वती की दीवानी रहंव। सब कलाकार मन कहा, एक बच्चा का ने कर दाई ह कोयली के अंडा खवा रिहिस होही कहा हे मोला, सब झन मन गायक गायिका मन ह। जी। अभी वर्तमान में जैसे बात करबो, आप मन कहाँ रहिथो, कौन गांव में रहिथो, कौन जिला में आथे हा? ये हा दुर्ग जिला में आथे। ये हा, एला दमोदा कथे। दमोदा, दुर्ग के पास है। दुर्ग के पास। अच्छा, आप मन के के झन लोग लइका है? मोर तो तीन झन लोग लइका चल बसिस। अब तीन झन है मोर करा। अच्छा, बेटा बेटी के के झन रहिस? दू बेटा रहिस हे। तीन बेटा रहिस हे। बड़े दीदी के रहिस हे, अउ दिस हे मोर बड़े दीदी। तेकरो बेटा घलो जवाने में चल दिस। तीन बेटा अउ तीने बेटी रहिस हे। जी। अब तेमे तीन झन तो चले गे, यादव जी भी चले गे। अब गाना है, चोला चुरत रहि गे, जिनगी घुरत रहि गे। सुरता के सपना मा अब माढ़े मुरत रहि गेंव। चोला चुरत रहि गे, अब ये जिनगी घुरत रहि गे। आंसू सुखा गे आँखी मा, अउ पथरा पर गे रोवासी मा। कइसे उड़हूँ मन के चिरई, अब बल नइये मोर पाखी मा। दिन सुलगथे रतिया बरथे, दिन सुलगथे रतिया बरथे, प्रभु प्रभु के गुण गात रहेंव, प्रभु के गुण भजन गात रहेंव। चोला चुरत रहि गे, अब जिनगी घुरत रहि गे। अउ का कहंव बेटा? जी, आप मन के भाई बहिनी होत रहे हो? हमन दू भाई बहिनी रहेन। अच्छा, एक भाई अउ एक बहन बस? हाँ, भाई तो चल बसिस। अच्छा। अब एके झिन हूँ। अउ मोर केदारो चल दिस। केदार यादव जी आप मन के का लाग मनी रहिन हे? देवर ए, देवर। मोर पति के छोटे भाई ए। अच्छा। हाँ। मैं तो ऐसे घर में आए हूँ, कन्हैया, कृष्ण कन्हैया घर में जी। आए हूँ बेटा। हाँ। कृष्ण कन्हैया, मोर ससुर का मोर सास बिहाव गीत। आज के चंदा नी रे वो नी रे, आज के चंदा नी रे वो नी रे, दाई मैं काली जाहूँ बड़ा धुरे। मोर सास ह मोला सिखाए। अच्छा। ददा के रेहेंव ला राम दुलौरिन, ददा के रेहेंव राम दुलौरिन, दाई मोला छिन भर कोरा म ले ले। हमर मन के गाना मन ला बेटा तहस नहस कर दिस बेटा, चुरत रहिथे। जी। ऐसे ऐसे गाना मोला आज तक मोर सास ससुर मन मोला सरस्वती के रूप में मोला ऐसे पाए हे बेटा। जी, जी। मोर पति, मोर देवर, अउ वो घर में आए हूँ, कृष्ण कन्हैया के घर में आए हूँ और इतना बेटा नाम कमाए हूँ। आज यदि जिंदगी के नहीं है ठिकाना, लहर गंगा ले लेतेन, हैं? अउ पैरी के ढार महानंदी हे अपार, इंद्रावती हा पखारे तोर पइया। महूँ पाँवे परों तोर भुइया। ये सब गाना मन ला बेटा, रो रो के, मार खा खा के मोर लइका मन ला पढ़ाए लिखाए नहीं हों बेटा। मोर बच्चा मन ला मैं पढ़ा नहीं सके, वो धर के ले जाए, वो ले जाए, वो ले जाए बेटा। मोर बच्चा मन ह पढ़ाए नहीं, मोर बाल बच्चा भोकवा होगे। वाही वाही कलाकार मन वाही वाही में फुग्गा, जयंती जयंती, केदार केदार, यादव जी, गणेश यादव, गणेश यादव, छत्तीसगढ़ी। हाँ, वो लइका इसे बघेरा में, अब ले बघेरा जावन रिहर्सल करे बर, अब ले देशमुख, महासिंह घर आन, ओकर गाँव में इहाँ, अउ ओकर गाना मन ला पिरोत रहन। जी। हैं? ओकर गाना मन ला। ये लइका मन हा, एक लइका कैसे बम्बई, दिल्ली, का बताऊं बेटा, वो याद, वो सुरता अब नहीं मिले, अब नहीं मिले बेटा। छत्तीसगढ़ी अब नहीं है बम्बे। जी। अब छत्तीसगढ़ी गए, अब बम्बे है, अब बम्बे चलत हे। गाना मन सुनथन, गाना मन ला ये रेडियो में, ऐसे लगथे है, क्या रे छत्तीसगढ़ी, छत्तीसगढ़ी दाई तोर यहाँ अब गुरुच नहीं है, त का बिचारा मन ला गाना मिले बेटा? हाँ। गुरुच नहीं है, गुरु मन तो सब चल दिस, हैं? छत्तीसगढ़ी, जी। ओ छत्तीसगढ़ी गाना अब नहीं रहेगे बेटा, ओसने बास गाना, हैं? अब कहाँ नहीं रखे, मोर देवर गाए, हैं? हाय, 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 छत्तीसगढ़ी। आकाशवाणी, आकाशवाणी में बेटा, जी। जब गंगेले, किशन गंगेले, परदेसी राम, घर तक आइस बेटा मोर। खोजत खोजत घर तक आइस। जी। कि छत्तीसगढ़ी गाना, ये गाना कोन गाए हे? अचरा ल रो रो भिंगोवत हो, दुख ला मैं आंसू ले धोवत हो। रहि रहि के सुरता आवत हे, मन हा तोला गोहरावत हे। आशा के बिरवा ला बोवत हो, दुख ला मैं आंसू ले धोवत हो। मैं सबको रुला लेती थी बेटा। जी। मैं गा के सबको रुलाऊं बेटा। जी। बड़े बड़े कलाकार मन का कहा हे, गाय नहीं टूरी, खुमान सर का गाय। ये टूरी हा गाय नहीं, कलेजा में हूल मार देथे। जी। ये लड़की रुला डारथे गा के। ये लड़की की आवाज में हमन हूल मार देथे यार, बान मार देथे यार। मोर खुमान सर कहा, सब दुनिया बना लीन घर, मोला छोड़ दिस, यादे आधे रहि गे अब। आकाशवाणी में आप मन के कतेकन के गाना के रिकॉर्डिंग होए होही तभो ले? एक दौर रहिस हे, वो दौर 70-80 के, जेमे आप मन के आवाज़ के में बहुत गीत सुने बर मिले रेडियो मन में। हाँ। टोटल कतेक रिकॉर्डिंग होए ही अभी? कम से कम बेटा, छत्तीसगढ़ी गाना कम से कम 500-600 रिकॉर्डिंग होए हे आकाशवाणी के। आकाशवाणी में। अच्छा। मगर सब ला मोर गाना ल मेट दिन बेटा, कि ये हा आकाशवाणी मत गाए। अउ किशन गेंगले अउ परदेसी सब कैसेट करे रहिस हे सब गाना मन ला। ओ कैसेट रहिस हे बेटा, अब कहाँ कैसेट, अब तो सबले ज्यादा कदे कदे गाना ह बजे रेडियो में आप मन के, सबले ज्यादा कदे कदे गाना बजे? दू तीन ठन बताहू आप मन ह सबले ज्यादा। तियर झे कहाँ पैरू बुधिया रे, मोर सुरता भुला गे रे तिहा रे, तियर झे कहाँ, तियर झे कहाँ पैरू बुधिया रे, मोर सुरता भुला गे रे तिहा रे, तियर झे कहाँ। जोहत जोहत जोजनो भइगे, अखिया होगे भारी। कोन सो तोला बिलमाइस, धधके डाहा के आगी। हो गेंव बिंधारन के सुपटिया रे, मोर सुरता भुला गे रतिहा रे, तियर झे कहाँ, तियर झे कहाँ पैरू बुधिया रे, मोर सुरता भुला गे रतिहा रे, तियर झे कहाँ। ये बेटा, ये गाना रहिस हे, अचरा ला रो रो भिंगोत हे। सुरता ला चंदन घोरत हूँ, सपना ला बेर बेर अगोरत। सब मन बेटा, पुस्तक धर के गाय बेटा। मैं कभी नहीं गाय हूँ बेटा। अच्छा। कभी पुस्तक नहीं देखे हूँ बेटा। सिखाए तेन दिमाग में बस जाए। ये सैकड़ों गाना यहाँ लिखा गे बेटा। गे, हाँ। यहाँ सब मन पुस्तक ला देखी तब याद आही बेटा। मोला जरूरत नहीं है पुस्तक के। जरूरत नहीं है पुस्तक के। अच्छा, बचपन में आप मन कैसन टाइप के स्वभाव के रहे? थोड़ा बचपन ला बताओ, आप मन के बचपन कैसे थोड़ा बीते हे, कैसन टाइप के स्वभाव के रहे हो आप मन ह? बहुत चुलबुली रहे हूँ बेटा। वो समय ना, वो समय वो गाड़ा बाजा, ओला गाड़ा बाजा ज्यादा कहाय। हाँ। बिहाव में। त पप्पा ल कहूँ, "बाबू, रोक दे बाबू।" ओला 1 रुपया दे के रोक दे देना बाबू। तो बाबू हमर बाप कहाय, "अरे भैया हो, तुम्हार पाँव परों, ये लइका रो रो के मर जही, येला तेहा बजा देव ददा हो एक कनी।" तब बिहाव में वही डमऊ डफड़ा, वही में ऐसे नाचो, वैसे नाचो, वैसे नाचो, एकदम दीवाना हो जाओ। ताने फेर ओमे वो लइका मन जे देखइया मन कहाय, कोनो 1 रुपया, 2 रुपया, अधलिया पैसा उआ दे, उही ला धरे। पूरा ना, सब झन मन कहाय, अउ भय गे दाई घर ले, असने कुकरी रहय। कुकरी रहय त वो समय 2 आना में बेचाय। अच्छा। कुकरी ह के अंडा ह। नांदगांव जा, अउ मोर नांदगांव में मोर बचपना, मोर जवानी, अउ मैं वहाँ के सारी कलाकार मन ला प्रेरणा दे हूँ। जी, जी। वहाँ के कलाकार, जितना कलाकार है, वो मोर से सीखे हैं। जी, जी। मैं ही उमन ला सब सिखाए। ज्यादातर काखर साथ में आप मन गा हो, जैसे आप तो गायिका हो, गायक काखर साथ ज्यादा संगत करे हो गायक में? मैं हा मोर साथ गायच नहीं सके। कोनो गायच नहीं सके, त मैं काला कहूँ मोर साथ गाओ कहिके। कोई गा नहीं सके लइका मन हा। अउ जो मोर आवाज में मैं मुरका करों, तो वो लइका मन भटक जाए। वो जमाना में। जी, जी। हैं? ओ जमाना में बेटा, इही ला नहीं देखत, अरपा पैरी के ढार, कतका दिन ले वो ह ममता रिहर्सल करिस त गाइस हे। कइसन वो गाय हुई जनती हे कहिके, अब ओसने बना के दिखाए वाला कोनो, अउ गा के दिखाए। अइसे तो गा, सबके गाना ला साधारण, अउ जेला हमन आके ते नहीं छोड़ देंव गा के, ओला सब अब गात हे। जी, जी। अउ नाम कमात हे मोरे गाना ला। हैं? ये दे जिनगी के नइये ठिकाना, लहर गंगा ले ले तें जोड़ी, ये सब जन गाना मन ला। ए, आ तो, ए, आ ना। ई छैला बाबू, ओ छैला बाबू, आती जाती रहिबे मोर गाँव। ई छैला बाबू, आती जाती रहिबे मोर गाँव। पहाड़ी के वो पार मउहारी भाठा हे, झुंझकुर मयारू मउहा छाँव, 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 छाँव। आती जाती रहिबे मोर गाँव। जी, ये सब गाना मन आकाशवाणी में रिकॉर्डिंग हो हे? हाँ। अच्छा। मोर गाँव के होतिस खवातेंव बीरू पानिया, ये टुरा आन गाँव के, ये छैला आन गाँव के, अउ मारे नजरिया टुरा आन गाँव के। कृष्ण भगवान। कपरी बंगला दुनो मिझारी देतेन, कत्था चुना सुपारी गारी देतेन। गुरतुर बोली के मीठ मसाला मा मया पीरित के जरदा डार देतेन। अउ टुकुर टुकुर देखे ये मथुरा के नगरिया टूरा आन गाँव के, मारे नजरिया टूरा आन गाँव के। जी, बहुत सुघर। आप मन ला भी 2022 अभी हाल ही में दाऊ मंदरा जी सम्मान मिले हे। जी, सम्मान पाके आप मन ला कइसे लगथे? बेटा, मोर कीमत कोई नहीं दे सके बेटा। जी। कभी कोई नहीं दे सके। मैं लालच कभी नहीं करे हूँ बेटा। लालच तुम्हर मन के लालच बेटा हो, तुम्हर प्यार के लालच हे। ये अमर हे बेटा, एला कोई नहीं पा सके बेटा। मर मर के जनम लुहू तो नहीं मिल सके बेटा। ये पैसा बोलथत बेटा, हम पैसा के दुनिया में कभू नहीं गेन, वो हमर बर कुछ नहीं बेटा। जी। हम तो आदमी कमाएन बेटा। आज जनगन जनगन में हमर जयंती यादव लोग आए, आज ते आए बेटा। जी। जानत हो तभे, जी, तभे तो आए बेटा। जी। तो मोर बर ते ह कोने बेटा? मोर बर कोने बेटा ते आए ता? मोर बर भगवाने बेटा। आज ही ते ह एला लेके जनगन जनगन में देखाबे बेटा। हाँ। मोर पीड़ा ल बताबे बेटा। मैं कैसे रथों तेला बताबे बेटा। दुनिया में टीवी के माध्यम से जानही। जानही बेटा। हाँ। तभे त आए का मोर बेटा। जी, जी। आय? त पैसा, पैसा हे बेटा। पैसा ल कोन ये करथे? पैसा के का मोल हे बेटा? जी। पैसा के कोई मोल नहीं। मोला अतना दे हे, बे वो हो गे, मैं पैसा ल उहिंचे बांट दे। जी। जाओ, खाओ। अभी आप मन ला 60 साल के ओ पार हो गे होही? अब मोला 60 साल अउ 10 साल। 70। 70 साल हो गे बेटा। अभी पेंशन मिलत कि नहीं आप मन ला? हाँ, मिलत हे पेंशन, सांस्कृतिक विभाग में देथे। देथे। हाँ, ओकरे से जियत हूँ बेटा। ए दे बच्चा मन ह मोर बाल बच्चा हे दू झन, एक झन तो चले गे बेटा, गर्भ रहिस हे, अब टूट गे हूँ बेटा। सुना सुना चारों कोती, घपटे अंधियारी, अब नइ दिखे रदा बैरी, अब कोन करही चिन्हारी। अब छिनी छिन लागाथे पहार, सुवाना, अब ये जिनगी परे हे मझधार। क्या बेटा? जी। ये क्या है बेटा? अब ये जिनगी ऐसी जिनगी है, ये जिनगी बेटा, कलाकार के जीवन में पैसा होता मोल नहीं है बेटा। कलाकार तो ये कैसे होता है बेटा, लाखों मरही तब एक कलाकार पैदा होता है बेटा। जी। सबको नहीं मिलता बेटा कलाकारी। हाँ। हम सरस्वती पुत्री है बेटा, हमको उसने भेजा है, प्रभु ने भेजा है। ना पढ़े ना लिखे, रामायण गीता भागवत करती हूँ बेटा मैं। वो जाने, वो माँ सरस्वती जाने, मैं कुछ नहीं जानूँ बेटा। जी। मैं तो एक दिन मुख नहीं देखे हूँ स्कूल के बेटा। माँ, बाकी गुरु मन, कहाँ बम्बई, कहाँ दिल्ली, कहाँ विदेश के कलाकार मन मोला आशीर्वाद दिस, ओकरे प्रेरणा से आज मैं छत्तीसगढ़ी में आज, हाँ, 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 ओकरे आशीर्वाद में अभी तो हूँ बेटा। जी। अभी तक हूँ। अभी के जो नवा सब कलाकार हे, अभी के जो पीढ़ी हे, ओमन ह गीत संगीत कला के क्षेत्र में कदम रखे बर जात होही, ओमन ला का संदेश दुहू? अपन ह जाए के बेरा होवत हे, अपन कुछ संदेश दुहू, फिर आखिरी करबो इंटरव्यू ला। चलो बेटा, कुछ भी हो, कलाकार मन, अभी के लइका मन ह हमर छत्तीसगढ़ ला कुछ भी गा के एक कनी जागृत तो करत हे। जी। हमर छत्तीसगढ़ ला एक कनी बच्चा मन, हम तो अब गा बजाएन बेटा, हम अब का टेस मारन बेटा, हैं? बाकी नहीं, अभी के जो बच्चा हो, भगवान तुमन ला आगे बढ़ाए। छत्तीसगढ़ी दाई हा, छत्तीसगढ़ी दाई तुमला अच्छा रखे, नाम कमाओ हमरे जैसे बेटा। लोग तुमला वाही वाही करे बेटा, बदनाम मत करना। छत्तीसगढ़ में ऐसे जहाँ भी जाओ बेटा, नाम कमाओ। अब कहाँ पाबे बेटा, मेहनत करो। छत्तीसगढ़ी में गाना बजना चार झन लइका ला रहे, हम सिखाएन। आज हमर गाना ला लोग गात हे नी, वो सिखाए नहीं होते, अउ का हे? हाँ। नहीं त का जानतिस छत्तीसगढ़ी ला? जी। कोन जानतिस? आय, असने तहू मन अउ कोई कलाकार, ये हा छत्तीसगढ़ी, ये कलाकार हमर छत्तीसगढ़ी गाना मन हा एक ठन स्कूल जान, लोग लइका मन ला बुला के और हव सिखा, और सीखो, और सीखो, आगे पीढ़ी बढ़ाओ बेटा। कलाकारी अभी तुम्हर मन के उम्र है। जी। अभी तुमन ऐसे कलाकार के, जो भी कलाकार है उसको कभी, जो गा रहा है उसको गाने दो, उसको सुधारो। बाकी उसको घृणा नहीं करे, का गात हस, कभी नहीं, उसको सुधारो, उसको बनाओ बेटा। जी। सबको अच्छा से आगे बढ़ाओ। बहुत बहुत धन्यवाद आप मन के कीमती समय निकाल के समय दे हो, हमर चैनल में आ हो, गोठ बात करे हो, खाली आप मन के बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। धन्यवाद बेटा। जी। तुम मन ला मोर आशीर्वाद हे। जी। भगवान तुमला अच्छा रखे, श्री शिव अच्छा रखे बेटा। जी। श्री हरि अच्छा रखे बेटा। धन धन हे कि सबके ऐसने ले जाके तो संगवारी हो, जी, तो संगवारी हो, ये दिन हमर बीच में हमर छत्तीसगढ़ के वरिष्ठ और जुन्ना लोक गायिका, जिनला अभी हाल ही में जो है 2022 के आखिरी में दाऊ मंदा जी सम्मान मिले हे। आज गोठ बात करे हन और जानिन इखर बारे में। और इखर मन के तो ऐसे अनेकों गीत हे, जोन आज भी लोगन मन ह सुनत हे, पसंद करथे, रेडियो मन में आत रथे समय समय में। तो आज इखर बारे में जाने बर मिलिस होही आप मन ला गोठ बात करेन त। अब ये वीडियो ला यहीं आखिरी करथन। कैसे लगिस हमर ये इंटरव्यू, आप मन जरूर कमेंट करके बताहू। अच्छा लगिस होही त वीडियो ला अधिक से अधिक लाइक करहू, शेयर करहू। और मिलथन नवा कलाकार के संग में। देखत रहो आपके अपन चैनल मोर मितान। जय जोहार, जय छत्तीसगढ़। छत्तीसगढ़।